अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। त अॼु जे लेक्चर में असीं सेम लॉज ऑफ एक्सपोनेंट जी एक्सरसाइज सॉल्व कंदासीं। त असां वटि जेको फर्स्ट क्वेश्चन आयो उहो आहे 4/7 होल पावर 3 होल पावर x इज इक्वल टू 4/7 होल पावर 9। हाणे ॾिसो इहे असां कीअं सॉल्व कंदासीं। असांखे लेफ्ट हैंड साइड बि गिवन आहे राइट हैंड साइड बि गिवन आहे। त असां सॉल्यूशन में सेम लिखियोसीं 4/7 होल पावर 3 होल पावर x इज इक्वल टू 4/7 होल पावर 9। ठीकु आहे। हाणे लेफ्ट हैंड साइड में ॾिसूं था असां त हिकिड़ो बेस मिलियल आहे उनजे मथां पावर आहे ऐं पावर जे मथां ॿियो बि पावर आहे। लॉ ऑफ पावर जे थ्रू इनखे सॉल्व कंदासीं। असांजो 4/7 सेम रहंदो ऐं जेको पावर आहे 3 वारो उहो मल्टीप्लाई थींदो x पावर सां 3 इंटू x थींदो। त असां लिखियोसीं 3 इंटू x इज़ इक्वल टू 4/7 होल पावर 9 सेम लिखियोसीं। उनखां पोइ नेक्स्ट स्टेप में छा आहे 4/7 लिखियोसीं होल पावर 3 इंटू x छा थींदो वञी करे 3x इज़ इक्वल टू असां लिखियोसीं 4/7 होल पावर 9। हाणे असां ॾिसी सघूं था पहिरियों असां वटि जेको फ्रैक्शन आहे उनजो बेस छा आहे 4/7 ऐं सेकंड जेको फ्रैक्शन आहे ही वारो इक्वल जी राइट हैंड साइड ते उहो बि असांजो छा आहे बेस 4/7 आहे। त माना ॿिन्हिनि जा बेसिस साइन सेम आहिनि। जॾहिं बि असां वटि बेस सेम हूंदा आहिनि विच में इक्वलिटी जी साइन हूंदी आहे त असां छा कंदा आहियूं पावर्स कंपेयर कंदा आहियूं। हाणे लिखियल आहे इफ बेसिस आर सेम देन वी कंपेयर पावर्स। जेकॾहिं बेस सेम आहिनि असां पावर छा कंदासीं कंपेयर कंदासीं। त बेस ॿिन्हिनि जा सेम आहिनि असां हाणे पावर कंपेयर था कयूं। फर्स्ट जो पावर घणो आहे 3x असां 3x लिखियोसीं इज इक्वल टू साइन। उनखां पोइ सेकंड नंबर जो पावर छा आहे 9 उनखां पोइ असां लिखियोसीं इज इक्वल टू 9। हाणे असांखे वैल्यू खपे x जो त असां लिखंदासीं x इज इक्वल टू 9/3। हाणे हे डिवाइडेड बाय 3 कीअं आहियो छो त मल्टीप्लिकेशन में पियो लेफ्ट हैंड साइड राइट हैंड साइड असां 3 खे शिफ्ट कंदासीं त उहो डिवीजन में वेंदो हलियो। हाणे x जो वैल्यू असांखे घणो मिलंदो x जो वैल्यू 3 मिलंदो छो त 1 3 दा 3 ऐं 3 3 दा 9। x जो वैल्यू असांखे घणो मिलियो 3 मिलियो। नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे नंबर 12 क्वेश्चन -1/2 होल पावर 4 मल्टीप्लाई बाय -1/2 होल पावर 2। हाणे इनके असांखे सॉल्व करणो आहे। हाणे इनमें ॾिसो असां वटि बेस जेके आहिनि उहे छा आहिनि ॿिन्हिनि जा सेम आहिनि। हाणे पहिरियों जेको फ्रैक्शन आहे उनजो बेस आहे -1/2 सेकंड जेको फ्रैक्शन आहे उनजो बेस आहे -1/2 ऐं पावर जेके आहिनि उहे छा आहिनि डिफरेंट आहिनि। जॾहिं असां वटि बेस सेम हूंदा आहिनि पावर असांजा डिफरेंट हूंदा आहिनि पोइ असां छा कंदा आहियूं बेस असां हिकु दफ़ा लिखी पावर एड कंदा आहियूं। त असां बेस हिकु दफ़ा लिखंदासीं -1/2 असां हिकु दफ़ा लिखियोसीं। उनखां पोइ होल पावर ॾेई करे असां छा कंदासीं पावर एड कंदासीं। पहिरें जो पावर छा आहे 4 ऐं सेकंड फ्रैक्शन जो पावर छा आहे 2 त असां लिखियोसीं 4 + 2। हाणे इक्वल थींदो वञी करे -1/2 होल पावर 6 जे। हाणे -1/2 होल पावर 6 खे असां कीअं सॉल्व कंदासीं -1 ते पावर 6 अपान में 2 ते पावर 6। तो -1 के असां 6 टाइम्स एक्सपेंड करे लिखियो आहे उनखां पोइ अपान में 2 के भी 6 टाइम्स एक्सपेंड करे लिखियो आहे त इक्वल थींदो वञी करे 1/64 जे। हाणे -1 ते पावर असांजो घणो आहे 6 आहे। जेकॾहिं -1 ते पावर असांजो इवन ईंदो कोई बि नेगेटिव नंबर हुजे उन ते जेकॾहिं पावर असांजो इवन ईंदो त आंसर असांजो छा ईंदो प्लस में ईंदो। ठीकु आहे त प्लस जो माना आंसर आयो आहे। जेकॾहिं साॻी -1 ते नंबर असांजो 8 हुजे या 5 हुजे या 7 हुजे या पोइ असांजो आंसर छा अचे माइनस वारो अचे हिते। ठीकु आहे नेगेटिव अचे आंसर ऐं 2 के असां सॉल्व कंदासीं 6 टाइम्स असांजो आंसर छा ईंदो 64 त हे आंसर थियो 1/64। उनखां पोइ नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे 13 नंबर a पावर 1/3 होल पावर 2 मल्टीप्लाई बाय a पावर 2/3 होल पावर 3। हाणे इन जो सॉल्यूशन असां कीअं कंदासीं ॾिसो सॉल्यूशन में असां सेम लिखियोसीं a पावर 1/3 होल पावर 2 मल्टीप्लाई बाय a पावर 2/3 होल पावर 3। हाणे असां छा कंदासीं ॾिसो बेस आहे उनजे मथां पावर आहे पावर जे मथां ॿियो पावर आहे। सेकंड में जेको मल्टीप्लाई बाय a बेस आहे हिकिड़ो उनजे मथां पावर आहे पावर जे मथां ॿियो पावर आहे। हाणे छा कंदासीं असां पावर खे पावर सां मल्टीप्लाई कंदासीं a सां सेम रखंदासीं 1/3 पावर हिकिड़ो आहे उनखे मल्टीप्लाई कंदासीं 2 सां मल्टीप्लाई बाय। हाणे हिते ॾिसो a असां बेस लिखियोसीं उनखां पोइ 2/3 हिकिड़ो पावर आहे मल्टीप्लाई कंदासीं 3 सां 2/3 मल्टीप्लाई बाय 3। हाणे 1 3 दा 3 1 3 दा 3 3 3 में कैंसिल थी वियो। ठीकु आहे त a ते पावर घणो बचो हिन साइड बचो 2 × 1 छा थियो 2 अपान में 3 असांजो छा रहंदो सेम रहंदो 2/3 थियो मल्टीप्लाई बाय a ते पावर घणो थियो a 3 जो टेबल लॻ गया इसे इन ते त 1 3 दा 3 थियो 1 3 दा 3 2/1 बचो त असां लिखियोसीं 2/1 या सिर्फ़ 2 लिखियोसीं हिते। हाणे उनखां पोइ छा थींदो वञी करे a ते पावर घणो बचो 2/3 मल्टीप्लाई बाय a ते पावर घणो बचो 2। हाणे बेस असां वटि छा आहिनि सेम आहिनि ॿिन्हिनि जा हिन जो बेस छा आहे a आहे हिन जो बेस छा आहे a आहे त असां पावर छा कंदासीं एड कंदासीं असां a बेस लिखियोसीं उनखां पोइ 2/3 फर्स्ट पावर लिखियोसीं प्लस सेकंड पावर घणो आहे 2 आहे 2 लिखियोसीं अपान में 1 ॾेई सघूं था असां अपान में 1 लिखियोसीं। हाणे असां छा कंदासीं असां पावर जी एलसीएम वठंदासीं त a पावर घणो थींदो वञी करे 3 ऐं 1 जी एलसीएम छा ईंदी 3
तो 3 जो टेबल 3 ते खणंदो वेंदो 1 टाइम ईंदो तो 3 1 द 3 थींदो 1 खे मल्टीप्लाई कंदासीं 2 सां त आंसर ईंदो 2 सेम उन खां पोइ प्लस जी साइन असां प्लस जी साइन रखीसीं 1 जो टेबल 3 ते केतिरा दफ़ा वेंदो 3 दफ़ा वेंदो 3 खे मल्टीप्लाई कंदासीं 2 सां त असां वटि आंसर थींदो 2 6 ठीकु आहे 2 + 6 अपान में 3 हाणे असांजो आंसर छा थींदो वञी करे a ते पावर 8 अपान 3 6 + 2 = 8 अपान में 3 सेम रहंदो ही असांजो आंसर थी वेंदो नेक्स्ट साउंड क्वेश्चन आहे नंबर 14 a power 2 b power -1 whole power 2 अपान में a power 3 b power -5 ये छा जे इक्वल आहे सॉल्यूशन में असां सेम लिखंदासीं a power 2 b power -1 whole power 2 अपान में a cube b power -5 हाणे इनके सॉल्व कंदासीं ॾिसो हाणे पहिरें जेको ही असांजो पावर आहे पहिरें जेको न्यूमरेटर वारो पावर जेको मिलियल आहे नंबर ते असां उहो सॉल्व कंदासीं कीअं सॉल्व कंदासीं हाणे ॾिसो ही असां वटि नंबर मिलियल आहे कोई बि हाणे ए ते असां वटि हे बेस आहे ठीकु आहे हुन ते पावर मिलियल आहे वरी हुनजे मथां होल पावर आहे त 2 खे मल्टीप्लाई कंदासीं 2 सां पावर सां त a पावर 2 * 2 थींदो उन खां पोइ b ते पावर घणो आहे -1 खे मल्टीप्लाई कंदासीं 2 सां b पावर -1 * 2 अपान वारो असांजो सेम रहंदो अपान a पावर 3 b पावर -5 सेम रहियो हाणे इनके सॉल्व कंदासीं a पावर असां सेम लिखियोसीं 2 * 2 छा थींदो 4 लिखियोसीं b ते पावर -1 * 2 छा थींदो -2 अपान में असां सेम रखंदासीं a पावर 3 b पावर -5 हाणे ॾिसो छा आहे असां वटि हिते बि बेस a आहे हिते बि बेस आहे हिते बि बेस b आहे असांजो हिते बि बेस आहे b आहे जॾहिं बि असांजा जेके आहिनि माना ॿ नंबर्स जेके आहिनि डिवीजन में अची वेंदा आहिनि पोइ असां छा कंदा आहियूं उन्हनि जो पावर जेके आहिनि सब्ट्रैक्ट कंदा आहियूं फर्स्ट वारो पावर असां सेम रखी करे सेकंड वारो जेको अपान वारो पावर हूंदो आहे उहो छा कंदा आहियूं सब्ट्रैक्ट कंदा आहियूं त असां लिखियोसीं a पावर 4 हाणे a जो जेको फ्रैक्शन में अपान में जेको पावर आहे घणो आहे 3 आहे त 4 माइनस असां छा लिखियोसीं 3 उन खां पोइ b पावर -2 असां सेम रखंदासीं -5 हेठि पियो आहे त मथे पावर वेंदो हले छा थींदो +5 b पावर -2 +5 लिखियोसीं ठीकु आहे त a पावर 4 - 3 घणो बचंदो 1 ऐं b पावर -2 +5 घणो बचंदो प्लस जो 3 -2 ऐं +5 मां प्लस जो 3 छो बचो छो त प्लस जो नंबर वॾो आहे इन करे असांजो प्लस जो 3 बचो a पावर 1 b पावर 3 के असां a b पावर 3 भी लिखी सघूं था छो त a पावर 1 के असां a भी लिखी सघूं था a जो आंसर थी वियो उनखां पोइ नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे 3/4 होल पावर -2 डिवाइडेड बाय 4/9 होल पावर 3 into 27/10 होल पावर -1 इज इक्वल टू क्वेश्चन मार्क हाणे ॾिसो पहिरें असीं छा कंदासीं 3/4 होल पावर -2 डिवाइडेड बाय 4/9 होल क्यूब मल्टीप्लाई बाय 27/10 होल पावर -1 सॉल्यूशन में असां सेम लिखी वेंदासीं उनखां पोइ असां छा कंदासीं नेक्स्ट स्टेप असांजो इहो हूंदो असां रूल पढ़ियो हुयोसीं जेकॾहिं को बि फ्रैक्शन असां वटि गिवन हुजे ऐं उनजे मथां नेगेटिव पावर जे पोइ असां छा कंदासीं उनखे कीअं सॉल्व कंदासीं न्यूमरेटर जो असां शिफ्ट कंदासीं डिनोमिनेटर में ऐं डिनोमिनेटर शिफ्ट कंदासीं न्यूमरेटर में ऐं जेको पावर हूंदो नेगेटिव उहो छा थी वेंदो पॉजिटिव थी वेंदो त हिन ते असां उहो रूल अप्लाई कंदासीं ॾिसो हाणे न्यूमरेटर असां वटि छा आहे 3 आहे त असां उनखे डिनोमिनेटर में खणी ईंदासीं अपान में 3 अची वियो ऐं जेको डिनोमिनेटर आहे असां न्यूमरेटर में खणी ईंदासीं डिनोमिनेटर में 4 आहे असां न्यूमरेटर में खणी आयासीं पावर असांजो -2 जो पावर असां +2 करे छॾियोसीं हे थियो वञी करे 4/3 होल पावर +2 ठीकु आहे डिवाइडेड बाय 4/9 होल क्यूब 4/9 होल क्यूब असां सेम रखियोसीं मल्टीप्लाई बाय हाणे हे बि सेम असां वटि फ्रैक्शन मिलियल आहे उन ते असां वटि पावर छा आहे नेगेटिव आहे असां छा कंदासीं न्यूमरेटर ऐं डिनोमिनेटर खे रिप्लेस कंदासीं ऐं पावर असां छा कंदासीं प्लस त 27/10 खे असां 10/27 लिखंदासीं होल पावर -1 हुयो असां उनखे छा में चेंज कंदासीं +1 में हाणे असीं सॉल्व कंदासीं इनखे अॻिते 4/3 होल स्क्वायर के असां कीअं सॉल्व कंदासीं 4 ते स्क्वायर अलॻि ॾींदासीं अपान में 3 ते स्क्वायर अलॻि ॾींदासीं डिवाइडेड बाय हाणे ॾिसो 4 ते असां क्यूब अलॻि ॾींदासीं 9 ते असां क्यूब अलॻि ॾींदासीं मल्टीप्लाई बाय 10 ते पावर 1 अपान में 27 ते पावर 1 10 ते पावर 1 लिखूं न लिखूं असांजी मर्ज़ी आहे छो त 1 अंडरस्टूड हूंदो ई हूंदो आहे अपान में 27 ते पावर 1 बि असां लिखूं या न लिखूं 1 अंडरस्टूड आहे ठीकु आहे त 4 जो स्क्वायर असां कीअं सॉल्व कंदासीं 4 मल्टीप्लाई बाय 4 अपान में 3 जो स्क्वायर कीअं सॉल्व कंदासीं 3 मल्टीप्लाई बाय 3 डिवाइडेड बाय सेम 4 के असां पावर 3 जो सॉल्व कंदासीं 4 के 3 टाइम्स एक्सपेंड करे लिखंदासीं 4 into 4 into 4 अपान में 9 पावर 3 के भी असां सॉल्व कंदासीं 9 into 9 into 9 मल्टीप्लाई बाय 10/27 सेम रहंदो असांजो हाणे असां वटि छा आहे हिते डिवीजन आहे जॾहिं बि असां वटि फ्रैक्शन में डिवीजन ईंदी आहे असां उनखे छा कंदा आहियूं मल्टीप्लिकेशन जी साइन ॾींदा आहियूं ऐं जेको डिनोमिनेटर हूंदो आहे न्यूमरेटर में चेंज थींदो आहे न्यूमरेटर डिनोमिनेटर में ही जेको सेकंड वारो फ्रैक्शन हूंदो इन जो न्यूमरेटर हेठि अची वेंदो ऐं डिनोमिनेटर मथे अची वेंदो त 4 मल्टीप्लाई बाय 4 अपान में 3 मल्टीप्लाई बाय 3 फर्स्ट फ्रैक्शन असां जेको आहे उहो असां एज टू एज लिखियोसीं सेकंड फ्रैक्शन में असां छा कंदासीं हाणे असां मल्टीप्लिकेशन जी साइन ॾींदी डिनोमिनेटर असां मथे शिफ्ट कंदासीं न्यूमरेटर असां हेठि असां लिखियोसीं 9 into 9 into 9 डिनोमिनेटर मथे अची वियो अपान में 4 into 4 into 4 न्यूमरेटर असांजो हेठि अची वियो
मल्टीप्लाई बाय 10 अपॉन 27 सेम। हाणे असांखे छा करणो आहे, हाणे असांखे सिंप्लीफिकेशन करनी है, टेबल लगाए करे। तो 1 4 द 4 1 4 द 4 ठीक है। उनका पोइ ही जेको सेकंड नंबर ते 4 आहे 1 4 द 4 ऐं 1 4 द 4। हाणे ही 4 4 ऐं ही 4 ऐं 4 पाण में छा थी कैंसिल थी विया। उनका पोइ असां वटि छा बचो, ही बचो 1 3 द 3 ऐं 3 3 द 9। हाणे हिते असांजो 1 बचो, हिते छा बचो असांजो 3 बचो। उनका पोइ 1 9 द 9 3 9 द 27। हाणे असां अॻिते सिंप्लीफाई इनके टेबल ॿियो न लॻाईंदासीं, अॻिते असां मल्टीप्लाई करे वरी लिखूं था उनखां पोइ बाद में टेबल, त जीअं असांखे सम्झ में अचे कहिड़ा कहिड़ा स्टेप थींदा। हाणे हिते 1 इंटू 1 1 थियो, अपान में 1 इंटू 3 अपान में 3 बचो, 1 अपान 3 फर्स्ट फ्रैक्शन जो छा आंसर थियो 1 अपान 3 मल्टीप्लाई बाय हिते असां वटि छा बचो 3 इंटू 9 इंटू 1, त आंसर बचंदो वञी करे 3 इंटू 9, छो त 9 इंटू 1 असांजो 9 थी वेंदो। अपान में असां वटि छा बचो, ही असां वटि 4 हुआ, ये हिन सां कैंसिल थी विया, बाक़ी असां वटि घणो 4 बचो नंबर 4 ही वारो बचो थर्ड नंबर वारो। अपान में असां 4 लिखियोसीं मल्टीप्लाई बाय, हाणे ॾिसो हिते 10 असां सेम लिखंदासीं, अपान में असां वटि 3 आहे त असां लिखियो 10 अपान 3। हाणे छा कंदासीं 1 3 द 3 1 3 द 3 3 3 में असांजो कैंसिल थी वियो। उनखां पोइ 9 ऐं 3 जे विच में टेबल लॻाईंदासीं 1 3 द 3 3 3 द 9 ठीकु आहे, हे बि सिंप्लीफाई थी वियो। उनखां पोइ हे बचो 4 ऐं 10, त 2 2 द 4 5 2 द 10। हाणे असां वटि आंसर छा बचो 1 मल्टीप्लाई बाय 1 मल्टीप्लाई बाय 3 मल्टीप्लाई बाय 5 छा थींदो वञी करे 1 1 द 1 3 1 द 3 3 5 द 15। मथे असां 15 लिखियोसीं, डिनोमिनेटर में असां ॾिसो 1 मल्टीप्लाई बाय 2 मल्टीप्लाई बाय 1 अपान में, त आंसर थींदो वञी करे इज इक्वल टू 15 अपान 2।